जिला पुरानिया के रंग बाजरे अजय दीवाना कदम चौक मलमल। डीजे से बेसी हो तो रे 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 डीजे से बेसी हो तो गोली के आवाज रे। जिला पुरानिया जिला पुरानिया के छिए रंग बाजरे जिला पुरानिया के छिए रंग बाजरे जिला पुरानिया डीजे से बेसी हो तो रे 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 डीजे से बेसी हो तो गोली के आवाज रे। जिला पुरानिया जिला पुरानिया के छिए रंग बाजरे जिला पुरानिया के छिए रंग बाजरे जिला पुरानिया जिला पुरानिया के कदम चौक मलमल। जिला पुरानिया के अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। जिला पुरानिया के छिए रंग बाजरे हमारा जिला के छोरा हो छे सब शेर रे। मार दे तो गोली करतो न देर रे हमारा जिला के छोरा हो छे सब शेर रे। मार दे तो गोली करतो न देर रे। पूरा इलाका में रे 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 पूरा इलाका में चले हमर राज रे। जिला पुरानिया जिला पुरानिया के छिए रंग बाजरे जिला पुरानिया के छिए रंग बाजरे जिला पुरानिया जिला पुरानिया के कदम चौक मलमल। जिला पुरानिया के अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। जिला पुरानिया के छिए रंग बाजरे पुलिस प्रशासन से लागे न डर दिन दोपहर हो तो मर्डर रे बेटा। पुलिस प्रशासन से लागे न डर दिन दोपहर हो तो मर्डर। राइटर राहुल रे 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 राइटर राहुल सुजीत पर सोवे ताज रे। जिला पुरानिया जिला पुरानिया के छिए रंग बाजरे जिला पुरानिया के छिए रंग बाजरे जिला पुरानिया